ॻाल्हि पे कई उमरकोट वारी नंढी इलेक्शन जे हवाले सां त ही उमरकोट में जेका इलेक्शन आहे पहिरियों त पीपल्स पार्टी ऐं इलेक्शन कमीशन जी एॾी मिली भगत हुई जो उन्हनि खे जलसो करण वारी जेका जाइ उते जलसो करणु कोन पियो ॾिनो, उते वरी पीपल्स पार्टी खे जलसो करण जी इजाज़त ॾिनो। ऐं ॿिए ॾींहुं जॾहिं जलसो कयो उन्हनि GD वारनि ऐं PTI वारनि त उन में माण्हुनि जी वॾे अंग हिकिड़े इम्प्रेसिव फिगर हुओ जीअं माण्हू वॾे अंग में शिरकत कई। त मुंहिंजे ख़्याल में जेकॾहिं ही पीपल्स पार्टीअ खे शिकस्त मिली बि सघे थी, ऐं पर जेकॾहिं पीपल्स पार्टी हेॾी एजेंट्स सभई इदारनि खे इस्तेमालु पई करे ऐं मशीनरी खे इस्तेमालु करे पीपल्स पार्टी खटे पई त खटण हाराइण खां वधीक हिन जी अख़लाक़ी शिकस्त वॾी मैटर करे थी। मुंहिंजे ख़्याल में असां हिननि खे हूअं ई बि हाराए सघूं था ऐं इहो साबित करण लाइ त को बि पीपल्स पार्टी जो तक ज़ाती तक कोन्हे। पीपल्स पार्टीअ खे किथां बि हाराए सघो था। मां तव्हांखे तारीख़ी ॻाल्हि ॿुधायां थो, शाहनवाज़ भुट्टो जेको भुट्टो साहिब जो वालिद हुयो उनखे शेख अब्दुल मजीद सिंधी लाड़काणे मां हारायो हुयो। इहो बि रिकॉर्ड तारीख़ जे रिकॉर्ड जो हिसो आहे त जेकॾहिं सिंधी अवाम उथी पवे त हे कंहिं बि वॾेरे खे डिंग खे इलेक्शन में हाराइण को मसइलो ई कोन्हे। पर असां चऊं था त वधीक असांजो महवर मर्कज़ सिंध आहे ऐं हिकिड़े पासे सिंध दोस्त क़ुवतूं आहिनि ऐं ॿिए पासे सिंध दुश्मन क़ुवतूं आहिनि ऐं अवाम सिंध दोस्त क़ुवतुनि जी एॾी वॾे तइदाद में हिमायत करे जो सिंध दुश्मन क़ुवतुनि खे पंहिंजो चहिरो लिकाइण जी जाइ बि न मिले। मां चवां थो त हाणे सभिनी दोस्तनि खे वधि खां वधि शिरकत खपे। त जीअं बुखारी चयो आहे त जॾहिं जिथे देस जे दंग ते जोटणी जोटिजे मूंखे मुंहिंजे क़बर मां खोटे निजो मुंहिंजो नालो लिखो मुंहिंजो नालो लिखो। असां था चऊं त सिंध जे हर महाज़ चाहे उहो कैनल ख़िलाफ़ु जदोजहद आहे, आख़िरी फ़ैसिले कुन मराला आहिनि, उन्हनि लाइ धरणा आहिनि, रैलियूं आहिनि, एहतिजाज आहिनि, उन में माण्हू वधि खां वधि शिरकत कनि ऐं जिथे जेको हींअर दलाली करे पई पीपल्स पार्टी उनखे रद्द करण लाइ बि माण्हू वधि खां वधि निकिरनि त जीअं असां सिंध दुश्मन क़ुवतुनि ऐं उन्हनि जे एजेंटनि खे गॾिजी हमेशह लाइ हाराए सिंध धरतीअ जी मालिकी कयूं ऐं सिंध जे हक़ीक़ी पुटनि जो पंहिंजो जेको फ़र्ज़ु आहे उहो अदा कयूं। छा था सम्झो, हिकु पासे अपोज़िशन GTA कॉम्प्रेस अॻवान PTI JUI सभु गॾियल आहिनि, ॿिए पासे अकेले सिर PP बीठी आहे ऐं ख़ासि करे हिन तहरीक खां पोइ छा था सम्झो पीपल्स पार्टी खे शिकस्त मिली सघे थी? हिन तकरीब पीपल्स पार्टी हाराए सघे थी, पर शर्त इहो आहे जो पीपल्स पार्टी इलेक्शन में रिगिंग न करे। पोएं दफ़े बि त पीपल्स पार्टी तक़रीबन हारायल हुई, पर असां ॾिठो आहे न ज़िमनी इलेक्शन जिते बि थींदी आहे, चाहे वफ़ाक़ में हुजे चाहे सूबाई लेवल ते हुजे, किथे बि हुजे, पर असां ॾिठो आहे जंहिं पार्टी जी जिते हुकुमरानी आहे उहा पार्टी अक्सर उहा कामयाबु थींदी आहे। त ईअं थींदी आहे, पर एक्सेप्शन बि आहे। लाड़काणा में 3 दफ़ा मुअज़्ज़म अब्बासी हुनखे शिकस्त ॾिनी जमील भुट्टो खे। त असां ईअं चऊं था त इहो को मसइलो कोन्हे, असां हाराए बि सघूं था। पर वॾी अख़लाक़ी ज़रूरत आहे जेकॾहिं हीअ हेॾी मशीनरीअ जे बावजूदि जेकॾहिं न बि खटूं, असां चऊं था खटे सघूं था, को मसइलो कोन्हे, पर जेकॾहिं हेॾी मशीनरी इस्तेमालु कई आहे पीपल्स पार्टी, सरकारी मुलाज़िम आहिनि, सभिनी खे इस्तेमालु कयो पियो पए, उन वरी कुझु वोटनि सां जेकॾहिं पीपल्स पार्टी खटे वञे त उहो को वॾो तजुब जी ॻाल्हि न आहे। पर असुलु ॻाल्हि आहे सिंध सां बीहण ऐं असां सम्झूं था त असां सिंध दोस्त। ॿिए पासे पीपल्स पार्टी हिकिड़े एप्लीकेशन बि लिखी आहे इलेक्शन कमीशन खे त असांखे एजेंट कोन था मिलनि, महिरबानी करे असांखे ॿिए ज़िले मां इजाज़त ॾियो त असां एजेंट रखूं। इहो मुंहिंजे ख़्याल में हू पंहिंजे MPs ऐं MNAs या वज़ीरनि खे एजेंट विहारे ऐं उहो मशीनरीअ ते असरअंदाज़ थियण जी कोशिशि था कनि। छो नथा एजेंट मिलनि? उहे हेॾा वॾा जलसा था कनि। पीपल्स पार्टी का एॾी नंढी पार्टी बि कोन्हे, जेकॾहिं उन तंज़ीमी हिसाब सां माण्हुनि जी सपोर्ट आहे या न आहे उहा ॿी ॻाल्हि आहे। पीपल्स पार्टीअ जा हर ज़िले में तालुके में वर्कर आहिनि त उन्हनि खे इस्तेमालु करे, बाक़ी जा जेकॾहिं पीपल्स पार्टीअ खे पंहिंजी शिकस्त नज़र पई अचे त उहा ॿी ॻाल्हि आहे। पर मुंहिंजे ख़्याल में इन ज़रिए बि जॾहिं वॾा पावरफुल हिननि जा माण्हू ऐं सूबाई वज़ीर एजेंट हूंदा त उहे मुंहिंजे ख़्याल में असरअंदाज़ थियण जी कोशिशि कंदा। छा था सम्झो लाल माली आहे मुक़ाबले? लाल मालीअ खे हिकिड़ो प्लस पॉइंट वॾो इहो आहे त जेकॾहिं असांजी हिंदू बिरादरीअ जो माण्हुनि खे मोबिलाइज़ करे थो वञे, वॾी अक्सरता उन्हनि जी, उहे हिननि खे हाराए सघे थो, पोटेंशियल आहे। पर मुंहिंजो ॿी बि ख़्यालु हो त जेकॾहिं अरबाब रहीम या मुज़फ़र शाह जहिड़ो हैवी मैंडेट ॿी आहे, पर असां लाइ को बि मसइलो कोन्हे जेकॾहिं इहा असांजा दोस्त हिंदू बिरादरी वारा माण्हू जेके आहिनि उहे उन्हनि जो वॾो वोट आहे, उहे जेकॾहिं मोबिलाइज़ करे थो वञे लाल माली ऐं ॿियूं दुनियूं त हिननि खे वॾी शिकस्त यकीनी मिली थी सघे।